सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू पनडुब्बी बागसीर से कैलन समुद्री यात्रा। कल साल के अंतिम में मन के बात कैलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। वो कहलका देश के सुरक्षा से समझौता न करल जाए। कांग्रेस अपन 141वां स्थापना दिवस पर सदाकत आश्रम से गांधी मूर्ति तक निकालल पद यात्रा। कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष खड़गे कहलन विचारधारा है कांग्रेस जे कभियो मर न सका है। पश्चिम बंगाल के मुख्य चुनाव अधिकारी के देल गेल है बाई प्लस सुरक्षा। नव महाराष्ट्र विकास मंच के तरफ से गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन के पूर्व महामंत्री और वर्तमान में संरक्षक डॉक्टर राधानंद सिंह के कैल गेल सम्मानित। महबूबा मुफ्ती समेत कैकन नेता के कैल गेल है नजरबंद। पटना मेट्रो में झूठ बहाली के नाम पर फर्जी इंटरव्यू में फंस रहलन है बेरोजगार। संदिग्ध राशन कार्ड धारी के नाम हटावल जा सके है। 57 लाख से बेसी राशन कार्ड धारी ई दायरा में आ सके है। हावड़ा पटना दिल्ली मुख्य रेल लाइन पर सिमुलतल्ला स्टेशन भी पुल से नदी में गिर गेल मालगाड़ी के 9 गो डिब्बा, जकरा चलते 14 गो ट्रेन के कैंसिल करे पड़ल। तब ढेर ट्रेन के रास्ता बदल के गया तरफ से चलावल गेल। बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री खालिद जिया के हालत गंभीर। अब युद्ध में एआई के बोलबाला रहत। बांग्लादेश के छात्र नेता शरीफ उस्मान हादी के हत्यारा सभे पर बांग्लादेश मनगढ़ंत बात कह रहा है। पाकिस्तान के मंत्री आखिरकार कबूल कैलका कि नूर खां एयरबेस भारतीय हमला में तबाह हो गया हल। रूस चेतौलक है कि जे ओकरा पर आक्रमण कैलक यूरोपीय संघ तो एकर परिणाम बड़ी खराब होए। 12 चट्टी में बालू तस्तर वन कर्मी पर कैलन हमला, रेंजर हो गलन घायल। अखिल भारतीय दांगी क्षत्रिय संघ मेडिकल शाखा मनौलक मिलन सह सम्मान समारोह। गया के ऐतिहासिक गांधी मैदान में लगल मगध पुस्तक मेला में नन्हे नन्हे तीरंदाज देखौलन प्रतिभा। आज मनावल जाए टेकारी अनुमंडल के स्थापना दिवस। हिंदी मगही साहित्य मंच वजीरगंज के धूमधाम से मनावल गेल पहिल का वार्षिकोत्सव। आओ अब कुछ खेल के समाचार। भारतीय महिला टीम चौथा T20 match भी श्रीलंका से जीत लेला। अब टेस्ट मैच समय से पहले खत्म हो जा रहा है, जे वो चिंता के बात है। हाले एशेज के मैच दुए दिन में ऑस्ट्रेलिया इंग्लैंड के बीच खत्म हो गए, मैच इंग्लैंड जीतल। सूरजा और ऋतित्व बनलन राष्ट्रीय बैडमिंटन चैंपियन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में अभी कोहरा रहा हो सका है, यह भी 4-5 दिन रहे। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।